भिलाई के तकनीकी विश्वविद्यालय म परीक्षा के मूल्यांकन म गड़बड़ी के आरोप लगाने वाला छात्र मन करिन धरना प्रदर्शन। किहिन कि 10 दिन में नवा परिणाम जारी नहीं होही, तब फिर से करही प्रदर्शन अउ आंदोलन। भिलाई के मरोदा सेक्टर स्थित छत्तीसगढ़ स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय के कुछ छात्र मन सेकेंड ईयर थर्ड सेमेस्टर के परीक्षा में फेल होए के बाद आज लापरवाही पूर्वक मूल्यांकन करे के आरोप लगाते हुए विश्वविद्यालय के सामने धरना प्रदर्शन करिन। ए बीच में रजिस्ट्रार मन आके आंदोलन करने वाला छात्र मन से संपर्क करिन। ओमन मन बच्चा मन ला बताइन कि जोन भी ओमन के आरोप हे या जांच में लापरवाही के शिकायत हे, वो मामला के जांच करे जाही। ए बीच में उग्र छात्र मन के कहना रहिस हे कि ओमन मन प्रशासन ला, विश्वविद्यालय प्रबंधन ला केवल 10 दिन के चेतावनी पूर्वक समय देवत हे। यदि ये बीच में विद्यार्थी मन के रिजल्ट में कोई बदलाव नहीं होथे, तो आगे उग्र आंदोलन करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।